हमरे से कालाना पंजा मुकबला महिमा डीजे अब बुझब की हवा सर बिहार के अब बुझब की हवा सर बिहार के 26 के उम्र बाटे बाबू तोहार हो 26 के उम्र बाटे सुनला हमार हो 26 के उम्र बाटे टुनटुन सुना 26 के उम्र बाटे बाबू तोहार हो 26 के उम्र बाटे बाबू हमार हो ढेर रंगदारी सोम बनावा तड़ा झार के टुनटुन आवा हमरे से कालाना पंजा मुकबला तब बुझब की हवा सर बिहार के आवा हमरे से कालाना पंजा मुकबला तब बुझब की हवा सर बिहार के आवा हमरे से कालाना पंजा मुकबला महिमा डीजे तब बुझब की हवा सर बिहार के दूध के कर्ज निभावे के पारी पावर बा कितना देखावे के पारी दूध के कर्ज निभावे के पारी पावर बा कितना देखावे के पारी फिर वीडियो बनावा ताड़ा लेके हथियार रे हे छोटू आवा हमरे से कालाना पंजा मुकबला तब बुझब की हवा सर बिहार के आवा हमरे से कालाना पंजा मुकबला तब बुझब की हवा सर बिहार के आवा हमरे से कालाना पंजा मुकबला महिमा डीजे तब बुझब की हवा सर बिहार के लइका डेरा जाला देखी हथियार के बोलना कौना जिला के रंगदार रे लइका डेरा जाला देखी हथियार के बोलना कौना जिला के रंगदार रे वही जिला में आइब अपन काला थार से आवा हमरे से कालाना पंजा मुकबला तब बुझब की हवा सर बिहार के आवा हमरे से कालाना पंजा मुकबला तब बुझब की हवा सर बिहार के।